ॐ वक्रतुण्डाय विद्महे लम्बोदराय धीमहि तन्नो दन्ति प्रचोदयात् तन्नो दन्ति प्रचोदयात्। ॐ वक्रतुण्डाय विद्महे लम्बोदराय धीमहि तन्नो दन्ति प्रचोदयात् तन्नो दन्ति प्रचोदयात्। ॐ वक्रतुण्डाय विद्महे लम्बोदराय धीमहि तन्नो दन्ति प्रचोदयात् तन्नो दन्ति प्रचोदयात्। ॐ वक्रतुण्डाय विद्महे लम्बोदराय धीमहि तन्नो दन्ति प्रचोदयात् तन्नो दन्ति प्रचोदयात्। ॐ वक्रतुण्डाय विद्महे लम्बोदराय धीमहि तन्नो दन्ति प्रचोदयात् तन्नो दन्ति प्रचोदयात्। ॐ वक्रतुण्डाय विद्महे लम्बोदराय धीमहि तन्नो दन्ति प्रचोदयात् तन्नो दन्ति प्रचोदयात्। ॐ वक्रतुण्डाय विद्महे लम्बोदराय धीमहि तन्नो दन्ति प्रचोदयात् तन्नो दन्ति प्रचोदयात्। ॐ वक्रतुण्डाय विद्महे लम्बोदराय धीमहि तन्नो दन्ति प्रचोदयात् तन्नो दन्ति प्रचोदयात्। ॐ वक्रतुण्डाय विद्महे लम्बोदराय धीमहि तन्नो दन्ति प्रचोदयात् तन्नो दन्ति प्रचोदयात्। ॐ वक्रतुण्डाय विद्महे लम्बोदराय धीमहि तन्नो दन्ति प्रचोदयात् तन्नो दन्ति प्रचोदयात्। ॐ वक्रतुण्डाय विद्महे लम्बोदराय धीमहि तन्नो दन्ति प्रचोदयात् तन्नो दन्ति प्रचोदयात्। ॐ वक्रतुण्डाय विद्महे लम्बोदराय धीमहि तन्नो दन्ति प्रचोदयात् तन्नो दन्ति प्रचोदयात्। ॐ वक्रतुण्डाय विद्महे लम्बोदराय धीमहि तन्नो दन्ति प्रचोदयात् तन्नो दन्ति प्रचोदयात्। ॐ वक्रतुण्डाय विद्महे लम्बोदराय धीमहि तन्नो दन्ति प्रचोदयात् तन्नो दन्ति प्रचोदयात्। ॐ वक्रतुण्डाय विद्महे लम्बोदराय धीमहि तन्नो दन्ति प्रचोदयात् तन्नो दन्ति प्रचोदयात्। ॐ वक्रतुण्डाय विद्महे लम्बोदराय धीमहि तन्नो दन्ति प्रचोदयात् तन्नो दन्ति प्रचोदयात्। ॐ वक्रतुण्डाय विद्महे लम्बोदराय धीमहि तन्नो दन्ति प्रचोदयात् तन्नो दन्ति प्रचोदयात्। ॐ वक्रतुण्डाय विद्महे लम्बोदराय धीमहि तन्नो दन्ति प्रचोदयात् तन्नो दन्ति प्रचोदयात्। ॐ वक्रतुण्डाय विद्महे लम्बोदराय धीमहि तन्नो दन्ति प्रचोदयात् तन्नो दन्ति प्रचोदयात्। ॐ वक्रतुण्डाय विद्महे लम्बोदराय धीमहि तन्नो दन्ति प्रचोदयात् तन्नो दन्ति प्रचोदयात्। ॐ वक्रतुण्डाय विद्महे लम्बोदराय धीमहि तन्नो दन्ति प्रचोदयात् तन्नो दन्ति प्रचोदयात्। ॐ वक्रतुण्डाय विद्महे लम्बोदराय धीमहि तन्नो दन्ति प्रचोदयात् तन्नो दन्ति प्रचोदयात्। ॐ वक्रतुण्डाय विद्महे लम्बोदराय धीमहि तन्नो दन्ति प्रचोदयात् तन्नो दन्ति प्रचोदयात्। ॐ वक्रतुण्डाय विद्महे लम्बोदराय धीमहि तन्नो दन्ति प्रचोदयात् तन्नो दन्ति प्रचोदयात्।
ॐ वक्रतुण्डाय विद्महे लम्बोदराय धीमहि तन्नो दन्ति प्रचोदयात् तन्नो दन्ति प्रचोदयात्। ॐ वक्रतुण्डाय विद्महे लम्बोदराय धीमहि तन्नो दन्ति प्रचोदयात् तन्नो दन्ति प्रचोदयात्। ॐ वक्रतुण्डाय विद्महे लम्बोदराय धीमहि तन्नो दन्ति प्रचोदयात् तन्नो दन्ति प्रचोदयात्। ॐ वक्रतुण्डाय विद्महे लम्बोदराय धीमहि तन्नो दन्ति प्रचोदयात् तन्नो दन्ति प्रचोदयात्। ॐ वक्रतुण्डाय विद्महे लम्बोदराय धीमहि तन्नो दन्ति प्रचोदयात् तन्नो दन्ति प्रचोदयात्। ॐ वक्रतुण्डाय विद्महे लम्बोदराय धीमहि तन्नो दन्ति प्रचोदयात् तन्नो दन्ति प्रचोदयात्। ॐ वक्रतुण्डाय विद्महे लम्बोदराय धीमहि तन्नो दन्ति प्रचोदयात् तन्नो दन्ति प्रचोदयात्। ॐ वक्रतुण्डाय विद्महे लम्बोदराय धीमहि तन्नो दन्ति प्रचोदयात् तन्नो दन्ति प्रचोदयात्। ॐ वक्रतुण्डाय विद्महे लम्बोदराय धीमहि तन्नो दन्ति प्रचोदयात् तन्नो दन्ति प्रचोदयात्। ॐ वक्रतुण्डाय विद्महे लम्बोदराय धीमहि तन्नो दन्ति प्रचोदयात् तन्नो दन्ति प्रचोदयात्। ॐ वक्रतुण्डाय विद्महे लम्बोदराय धीमहि तन्नो दन्ति प्रचोदयात् तन्नो दन्ति प्रचोदयात्। ॐ वक्रतुण्डाय विद्महे लम्बोदराय धीमहि तन्नो दन्ति प्रचोदयात् तन्नो दन्ति प्रचोदयात्। ॐ वक्रतुण्डाय विद्महे लम्बोदराय धीमहि तन्नो दन्ति प्रचोदयात् तन्नो दन्ति प्रचोदयात्। ॐ वक्रतुण्डाय विद्महे लम्बोदराय धीमहि तन्नो दन्ति प्रचोदयात् तन्नो दन्ति प्रचोदयात्। ॐ वक्रतुण्डाय विद्महे लम्बोदराय धीमहि तन्नो दन्ति प्रचोदयात् तन्नो दन्ति प्रचोदयात्। ॐ वक्रतुण्डाय विद्महे लम्बोदराय धीमहि तन्नो दन्ति प्रचोदयात् तन्नो दन्ति प्रचोदयात्। ॐ वक्रतुण्डाय विद्महे लम्बोदराय धीमहि तन्नो दन्ति प्रचोदयात् तन्नो दन्ति प्रचोदयात्। ॐ वक्रतुण्डाय विद्महे लम्बोदराय धीमहि तन्नो दन्ति प्रचोदयात् तन्नो दन्ति प्रचोदयात्। ॐ वक्रतुण्डाय विद्महे लम्बोदराय धीमहि तन्नो दन्ति प्रचोदयात् तन्नो दन्ति प्रचोदयात्। ॐ वक्रतुण्डाय विद्महे लम्बोदराय धीमहि तन्नो दन्ति प्रचोदयात् तन्नो दन्ति प्रचोदयात्। ॐ वक्रतुण्डाय विद्महे लम्बोदराय धीमहि तन्नो दन्ति प्रचोदयात् तन्नो दन्ति प्रचोदयात्। ॐ वक्रतुण्डाय विद्महे लम्बोदराय धीमहि तन्नो दन्ति प्रचोदयात् तन्नो दन्ति प्रचोदयात्। ॐ वक्रतुण्डाय विद्महे लम्बोदराय धीमहि तन्नो दन्ति प्रचोदयात् तन्नो दन्ति प्रचोदयात्। ॐ वक्रतुण्डाय विद्महे लम्बोदराय धीमहि तन्नो दन्ति प्रचोदयात् तन्नो दन्ति प्रचोदयात्।
ॐ वक्रतुण्डाय विद्महे लम्बोदराय धीमहि तन्नो दन्ति प्रचोदयात् तन्नो दन्ति प्रचोदयात्। ॐ वक्रतुण्डाय विद्महे लम्बोदराय धीमहि तन्नो दन्ति प्रचोदयात् तन्नो दन्ति प्रचोदयात्। ॐ वक्रतुण्डाय विद्महे लम्बोदराय धीमहि तन्नो दन्ति प्रचोदयात् तन्नो दन्ति प्रचोदयात्। ॐ वक्रतुण्डाय विद्महे लम्बोदराय धीमहि तन्नो दन्ति प्रचोदयात् तन्नो दन्ति प्रचोदयात्। ॐ वक्रतुण्डाय विद्महे लम्बोदराय धीमहि तन्नो दन्ति प्रचोदयात् तन्नो दन्ति प्रचोदयात्। ॐ वक्रतुण्डाय विद्महे लम्बोदराय धीमहि तन्नो दन्ति प्रचोदयात् तन्नो दन्ति प्रचोदयात्। ॐ वक्रतुण्डाय विद्महे लम्बोदराय धीमहि तन्नो दन्ति प्रचोदयात् तन्नो दन्ति प्रचोदयात्। ॐ वक्रतुण्डाय विद्महे लम्बोदराय धीमहि तन्नो दन्ति प्रचोदयात् तन्नो दन्ति प्रचोदयात्। ॐ वक्रतुण्डाय विद्महे लम्बोदराय धीमहि तन्नो दन्ति प्रचोदयात् तन्नो दन्ति प्रचोदयात्। ॐ वक्रतुण्डाय विद्महे लम्बोदराय धीमहि तन्नो दन्ति प्रचोदयात् तन्नो दन्ति प्रचोदयात्। ॐ वक्रतुण्डाय विद्महे लम्बोदराय धीमहि तन्नो दन्ति प्रचोदयात् तन्नो दन्ति प्रचोदयात्। ॐ वक्रतुण्डाय विद्महे लम्बोदराय धीमहि तन्नो दन्ति प्रचोदयात् तन्नो दन्ति प्रचोदयात्। ॐ वक्रतुण्डाय विद्महे लम्बोदराय धीमहि तन्नो दन्ति प्रचोदयात् तन्नो दन्ति प्रचोदयात्। ॐ वक्रतुण्डाय विद्महे लम्बोदराय धीमहि तन्नो दन्ति प्रचोदयात् तन्नो दन्ति प्रचोदयात्। ॐ वक्रतुण्डाय विद्महे लम्बोदराय धीमहि तन्नो दन्ति प्रचोदयात् तन्नो दन्ति प्रचोदयात्। ॐ वक्रतुण्डाय विद्महे लम्बोदराय धीमहि तन्नो दन्ति प्रचोदयात् तन्नो दन्ति प्रचोदयात्। ॐ वक्रतुण्डाय विद्महे लम्बोदराय धीमहि तन्नो दन्ति प्रचोदयात् तन्नो दन्ति प्रचोदयात्। ॐ वक्रतुण्डाय विद्महे लम्बोदराय धीमहि तन्नो दन्ति प्रचोदयात् तन्नो दन्ति प्रचोदयात्। ॐ वक्रतुण्डाय विद्महे लम्बोदराय धीमहि तन्नो दन्ति प्रचोदयात् तन्नो दन्ति प्रचोदयात्। ॐ वक्रतुण्डाय विद्महे लम्बोदराय धीमहि तन्नो दन्ति प्रचोदयात् तन्नो दन्ति प्रचोदयात्। ॐ वक्रतुण्डाय विद्महे लम्बोदराय धीमहि तन्नो दन्ति प्रचोदयात् तन्नो दन्ति प्रचोदयात्। ॐ वक्रतुण्डाय विद्महे लम्बोदराय धीमहि तन्नो दन्ति प्रचोदयात् तन्नो दन्ति प्रचोदयात्। ॐ वक्रतुण्डाय विद्महे लम्बोदराय धीमहि तन्नो दन्ति प्रचोदयात् तन्नो दन्ति प्रचोदयात्। ॐ वक्रतुण्डाय विद्महे लम्बोदराय धीमहि तन्नो दन्ति प्रचोदयात् तन्नो दन्ति प्रचोदयात्।
ॐ वक्रतुण्डाय विद्महे लम्बोदराय धीमहि तन्नो दन्ति प्रचोदयात् तन्नो दन्ति प्रचोदयात्। ॐ वक्रतुण्डाय विद्महे लम्बोदराय धीमहि तन्नो दन्ति प्रचोदयात् तन्नो दन्ति प्रचोदयात्। ॐ वक्रतुण्डाय विद्महे लम्बोदराय धीमहि तन्नो दन्ति प्रचोदयात् तन्नो दन्ति प्रचोदयात्। ॐ वक्रतुण्डाय विद्महे लम्बोदराय धीमहि तन्नो दन्ति प्रचोदयात् तन्नो दन्ति प्रचोदयात्। ॐ वक्रतुण्डाय विद्महे लम्बोदराय धीमहि तन्नो दन्ति प्रचोदयात् तन्नो दन्ति प्रचोदयात्। ॐ वक्रतुण्डाय विद्महे लम्बोदराय धीमहि तन्नो दन्ति प्रचोदयात् तन्नो दन्ति प्रचोदयात्। ॐ वक्रतुण्डाय विद्महे लम्बोदराय धीमहि तन्नो दन्ति प्रचोदयात् तन्नो दन्ति प्रचोदयात्। ॐ वक्रतुण्डाय विद्महे लम्बोदराय धीमहि तन्नो दन्ति प्रचोदयात् तन्नो दन्ति प्रचोदयात्। ॐ वक्रतुण्डाय विद्महे लम्बोदराय धीमहि तन्नो दन्ति प्रचोदयात् तन्नो दन्ति प्रचोदयात्। ॐ वक्रतुण्डाय विद्महे लम्बोदराय धीमहि तन्नो दन्ति प्रचोदयात् तन्नो दन्ति प्रचोदयात्। ॐ वक्रतुण्डाय विद्महे लम्बोदराय धीमहि तन्नो दन्ति प्रचोदयात् तन्नो दन्ति प्रचोदयात्। ॐ वक्रतुण्डाय विद्महे लम्बोदराय धीमहि तन्नो दन्ति प्रचोदयात् तन्नो दन्ति प्रचोदयात्। ॐ वक्रतुण्डाय विद्महे लम्बोदराय धीमहि तन्नो दन्ति प्रचोदयात् तन्नो दन्ति प्रचोदयात्। ॐ वक्रतुण्डाय विद्महे लम्बोदराय धीमहि तन्नो दन्ति प्रचोदयात् तन्नो दन्ति प्रचोदयात्। ॐ वक्रतुण्डाय विद्महे लम्बोदराय धीमहि तन्नो दन्ति प्रचोदयात् तन्नो दन्ति प्रचोदयात्। ॐ वक्रतुण्डाय विद्महे लम्बोदराय धीमहि तन्नो दन्ति प्रचोदयात् तन्नो दन्ति प्रचोदयात्। ॐ वक्रतुण्डाय विद्महे लम्बोदराय धीमहि तन्नो दन्ति प्रचोदयात् तन्नो दन्ति प्रचोदयात्। ॐ वक्रतुण्डाय विद्महे लम्बोदराय धीमहि तन्नो दन्ति प्रचोदयात् तन्नो दन्ति प्रचोदयात्। ॐ वक्रतुण्डाय विद्महे लम्बोदराय धीमहि तन्नो दन्ति प्रचोदयात् तन्नो दन्ति प्रचोदयात्। ॐ वक्रतुण्डाय विद्महे लम्बोदराय धीमहि तन्नो दन्ति प्रचोदयात् तन्नो दन्ति प्रचोदयात्। ॐ वक्रतुण्डाय विद्महे लम्बोदराय धीमहि तन्नो दन्ति प्रचोदयात् तन्नो दन्ति प्रचोदयात्। ॐ वक्रतुण्डाय विद्महे लम्बोदराय धीमहि तन्नो दन्ति प्रचोदयात् तन्नो दन्ति प्रचोदयात्। ॐ वक्रतुण्डाय विद्महे लम्बोदराय धीमहि तन्नो दन्ति प्रचोदयात् तन्नो दन्ति प्रचोदयात्। ॐ वक्रतुण्डाय विद्महे लम्बोदराय धीमहि तन्नो दन्ति प्रचोदयात् तन्नो दन्ति प्रचोदयात्।
ॐ वक्रतुण्डाय विद्महे लम्बोदराय धीमहि तन्नो दन्ति प्रचोदयात् तन्नो दन्ति प्रचोदयात्। ॐ वक्रतुण्डाय विद्महे लम्बोदराय धीमहि तन्नो दन्ति प्रचोदयात् तन्नो दन्ति प्रचोदयात्। ॐ वक्रतुण्डाय विद्महे लम्बोदराय धीमहि तन्नो दन्ति प्रचोदयात् तन्नो दन्ति प्रचोदयात्। ॐ वक्रतुण्डाय विद्महे लम्बोदराय धीमहि तन्नो दन्ति प्रचोदयात् तन्नो दन्ति प्रचोदयात्। ॐ वक्रतुण्डाय विद्महे लम्बोदराय धीमहि तन्नो दन्ति प्रचोदयात् तन्नो दन्ति प्रचोदयात्। ॐ वक्रतुण्डाय विद्महे लम्बोदराय धीमहि तन्नो दन्ति प्रचोदयात् तन्नो दन्ति प्रचोदयात्। ॐ वक्रतुण्डाय विद्महे लम्बोदराय धीमहि तन्नो दन्ति प्रचोदयात् तन्नो दन्ति प्रचोदयात्। ॐ वक्रतुण्डाय विद्महे लम्बोदराय धीमहि तन्नो दन्ति प्रचोदयात् तन्नो दन्ति प्रचोदयात्। ॐ वक्रतुण्डाय विद्महे लम्बोदराय धीमहि तन्नो दन्ति प्रचोदयात् तन्नो दन्ति प्रचोदयात्। ॐ वक्रतुण्डाय विद्महे लम्बोदराय धीमहि तन्नो दन्ति प्रचोदयात् तन्नो दन्ति प्रचोदयात्। ॐ वक्रतुण्डाय विद्महे लम्बोदराय धीमहि तन्नो दन्ति प्रचोदयात् तन्नो दन्ति प्रचोदयात्। ॐ वक्रतुण्डाय विद्महे लम्बोदराय धीमहि तन्नो दन्ति प्रचोदयात् तन्नो दन्ति प्रचोदयात्। ॐ वक्रतुण्डाय विद्महे लम्बोदराय धीमहि तन्नो दन्ति प्रचोदयात् तन्नो दन्ति प्रचोदयात्। ॐ वक्रतुण्डाय विद्महे लम्बोदराय धीमहि तन्नो दन्ति प्रचोदयात् तन्नो दन्ति प्रचोदयात्। ॐ वक्रतुण्डाय विद्महे लम्बोदराय धीमहि तन्नो दन्ति प्रचोदयात् तन्नो दन्ति प्रचोदयात्। ॐ वक्रतुण्डाय विद्महे लम्बोदराय धीमहि तन्नो दन्ति प्रचोदयात् तन्नो दन्ति प्रचोदयात्। ॐ वक्रतुण्डाय विद्महे लम्बोदराय धीमहि तन्नो दन्ति प्रचोदयात् तन्नो दन्ति प्रचोदयात्। ॐ वक्रतुण्डाय विद्महे लम्बोदराय धीमहि तन्नो दन्ति प्रचोदयात् तन्नो दन्ति प्रचोदयात्। ॐ वक्रतुण्डाय विद्महे लम्बोदराय धीमहि तन्नो दन्ति प्रचोदयात् तन्नो दन्ति प्रचोदयात्। ॐ वक्रतुण्डाय विद्महे लम्बोदराय धीमहि तन्नो दन्ति प्रचोदयात् तन्नो दन्ति प्रचोदयात्। ॐ वक्रतुण्डाय विद्महे लम्बोदराय धीमहि तन्नो दन्ति प्रचोदयात् तन्नो दन्ति प्रचोदयात्। ॐ वक्रतुण्डाय विद्महे लम्बोदराय धीमहि तन्नो दन्ति प्रचोदयात् तन्नो दन्ति प्रचोदयात्। ॐ वक्रतुण्डाय विद्महे लम्बोदराय धीमहि तन्नो दन्ति प्रचोदयात् तन्नो दन्ति प्रचोदयात्। ॐ वक्रतुण्डाय विद्महे लम्बोदराय धीमहि तन्नो दन्ति प्रचोदयात् तन्नो दन्ति प्रचोदयात्।
ॐ वक्रतुण्डाय विद्महे लम्बोदराय धीमहि तन्नो दन्ति प्रचोदयात् तन्नो दन्ति प्रचोदयात् ॐ वक्रतुण्डाय विद्महे लम्बोदराय धीमहि तन्नो दन्ति प्रचोदयात् तन्नो दन्ति प्रचोदयात् ॐ वक्रतुण्डाय विद्महे लम्बोदराय धीमहि तन्नो दन्ति प्रचोदयात् तन्नो दन्ति प्रचोदयात् ॐ वक्रतुण्डाय विद्महे लम्बोदराय धीमहि तन्नो दन्ति प्रचोदयात् तन्नो दन्ति प्रचोदयात् ॐ वक्रतुण्डाय विद्महे लम्बोदराय धीमहि तन्नो दन्ति प्रचोदयात् तन्नो दन्ति प्रचोदयात् ॐ वक्रतुण्डाय विद्महे लम्बोदराय धीमहि तन्नो दन्ति प्रचोदयात् तन्नो दन्ति प्रचोदयात् ॐ वक्रतुण्डाय विद्महे लम्बोदराय धीमहि तन्नो दन्ति प्रचोदयात् तन्नो दन्ति प्रचोदयात् ॐ वक्रतुण्डाय विद्महे लम्बोदराय धीमहि तन्नो दन्ति प्रचोदयात् तन्नो दन्ति प्रचोदयात् ॐ वक्रतुण्डाय विद्महे लम्बोदराय धीमहि तन्नो दन्ति प्रचोदयात् तन्नो दन्ति प्रचोदयात् ॐ वक्रतुण्डाय विद्महे लम्बोदराय धीमहि तन्नो दन्ति प्रचोदयात् तन्नो दन्ति प्रचोदयात् ॐ वक्रतुण्डाय विद्महे लम्बोदराय धीमहि तन्नो दन्ति प्रचोदयात् तन्नो दन्ति प्रचोदयात् ॐ वक्रतुण्डाय विद्महे लम्बोदराय धीमहि तन्नो दन्ति प्रचोदयात् तन्नो दन्ति प्रचोदयात्